बड़ मेहनत करेंव परमेश्वर संग चले के शुरुआती बरस में, अउ बड़ उदास घलोक रहितेंव, जेकर अब पता चलिस कि मोला नइ होयल चाही उदास। फेर कतेक घांव बने होथे, दूसर मन के गलती ले आप सीख जात हो। तो आज मैं परमेश्वर ले अंतरंगता के बात करेल चाहूँ आप संग, काबर कि आप मानो या ना मानो, परमेश्वर ले आपका जतका करीबी संबंध होही, तुहर जतका गहरा संबंध होही, ओकर से अउ व्यक्तिगत, मतलब आपके अउ परमेश्वर के बीच आपके व्यक्तिगत संबंध, शैतान अतेक ज्यादा आप ले डरही, परमेश्वर ले जतका आप गहरा संबंध होही। मैं फेर ले कहना चाहत हूँ, जितना गहरा संबंध होही, जतका व्यक्तिगत आपके अउ परमेश्वर के बीच, जतका गहरा व्यक्तिगत संबंध परमेश्वर ले होही, शैतान ओतेक ज्यादा आप ले डरही। मैं नहीं जानत हूँ शैतान ला ओकर से ज्यादा परेशानी होही, यदि हमन कोनो संस्था के हिस्सा हवन अउ सबो धार्मिक नियम कायदा ना मानेल चाहन, फेर दिल ले कोनो जुड़ाव ना होए अउ परमेश्वर ले लबारी बोलेंव। अउ मोला सुरता है, जब मैं कतेक बरस पहिली सोचे करतेंव, अब मोला नहीं लगथे परमेश्वर ला ओला बताहूँ, काबर कि मैं नहीं चाहत हूँ ओकर बारे में बात करेन। अउ मैं कतेक मूर्ख रहेंव, ओला पहिली ले पता रहिस। उ चाहत रहिस कि मैं ओकर से खुल के ओकर बारे में बात करंव। अंतरंगता शब्द सुन के लोग अक्सर पाछू हट जाथे, तो बात खत्म हो जाथे। परमेश्वर चाहत हे एक ठन करीबी, अंतरंग, व्यक्तिगत, मया भरे, सक्रिय, शक्तिशाली संबंध। वो आप संग आपके मितानी चाहथे, आपके मितानी परमेश्वर चाहत हे, व्यक्तिगत संबंध। अउ वो सिर्फ मसीही धर्म गिरजा तक कोनो साप्ताहिक सैर नो है कि आप रविवार के गिरजा गएन और मसीही बन गएन। हमन ला ओकर से उबरेल चाही। का आप मसीही हव? मैं गिरजा जावत, ओकर से मोला समझ नहीं आथे। का यीशु ले आप ला मया है? का आज्ञाधारिता संग चलथव? वइसने आप गिरजा काबर जाथव? का सिर्फ आशीष पाए बर जावत हव? का आप दूसर संग जाके आगे बढ़थव अउ परमेश्वर ला पूरे दिल ले प्रार्थना करथव? मैं नहीं सोचथव कि गिरजा दुनिया में ठीक तरह ले असर करथे। बाहिर बड़ अंधेरा फैले होए है, बाहिर बड़ अंधेरा फैले होए है। अब हमर जोत ला चमकाए के बखत आगे हे। अउ तेकर सेती हमन ला जरूरत है, हमन सबो झन ला, मोर संग सच में हमन ला सचमुच ये बात ऊपर गंभीर होना है कि दुनिया म का होवत हे, हमर जिंदगी म का होवत हे, अउ एहसास है कि कभी तो हमन ला परमेश्वर करा होएल पड़ही भई, अपन जिंदगी के हिसाब देल पड़ही, अउ न त स्वर्ग या नर्क के बात होही, हमन कृपा ले बच जाबो। फेर का बताऊं आप ला भई, अरे ददा रे, मैं अपन समय बर्बाद नहीं करेल चाहत, परमेश्वर के समय बर्बाद नहीं करेल चाहत, मैं फल नहीं पाए वाले नहीं बनेल चाहत हूँ, मैं जगह में बैठ के जगह नहीं घेरेल चाहत हूँ। मैं परमेश्वर संग फालतू बात ऊपर बहस करे में समय बर्बाद नहीं करेल चाहत हूँ। मोला जरूरत है समर्पण के, वक्त है आज्ञा पालन के, अब वक्त है एमे सचमुच लगे के अउ परमेश्वर ला सच कहे के। आप मन में से कतेक झन अइसने चाही, मोला बताओ तो भई, कतेक झन? मोर राय में दू बात है भई। हाँ, दू जरूरी बात है सच में परमेश्वर के प्रति एकदम सच्चा होना। मन में झन रखव, अपन जिंदगी में कुछ क्षेत्र खाली अपन बर झन रखव अउ परमेश्वर ला उहाँ जायल झन देव, अइसे मत करो। आप तो जैसे, "ओ नहीं परमेश्वर, उहाँ नहीं," ओकर अलावा कुछु भी, सबो कुछु, सबो कुछु यीशु ह कहिस, "सबो कुछु ददा के हे, ददा मोर हे, अउ सबो कुछु मोर ददा के हे, अउ सबो कुछु मोर ददा के हे।" यदि कुछ छोटा क्षेत्र है, जेमा आप नहीं कहत हो या परमेश्वर ला उहाँ नहीं चाहत हो, तो आप सोचत हो, "मैं इस क्षेत्र में बने करत हूँ, जानत हो, फेर ओमे नहीं।" नहीं, सबो कुछु, ओमन ला सबो कुछु में पहली होयल चाही भई। त सच परमेश्वर ले संबंध म प्रार्थना हमन बनाथन, हमन प्रार्थना ला अइसे कुछ बना देथन, अइसे बना लेथन प्रार्थना ला, जैसे नहीं, नहीं, उह बन जाथे अइसे धर्म अउ ई बाह्यता अउ प्रार्थना। खाली प्रभु ले बात करो, परमेश्वर ले ईमानदारी ले बात करो, जैसने आप कोनो मितान ले करहू। नकली तो बिल्कुल नहीं बनना है। प्रार्थना करत समय आवाज ला झन बदलो, "ओ पवित्र ददा परमेश्वर।" अउ मैं लोग मन ला अइसने करत सुने हंव, ये तो जैसे बात एक आवाज में करना अउ दूसरा आवाज में प्रार्थना। शर्त लगावत हंव, परमेश्वर सोचत होही, आप एकर से उबरहू। ई मैं हंव प्रभु, मैं हंव प्रभु। जज फेर से। सच अउ समय। यदि परमेश्वर के करीब चाहत हो, तो ओकर बर आप ला समय देल होही, अउ आप ला अभीचे बता सकथो, यदि आप नइ करहू, तो पूरा जिंदगी कोनो चीज के इच्छा करहू, फेर वो नइ मिलही, अउ आप ला कुछ कमी महसूस होही, काबर कि परमेश्वर जिंदगी में सबले पहली नो है। अउ मेर बात सुनो, हमन कभू पूर्ण नइ हो पाबो। आप ई बात पहिली ले घलोक सुने हो, फेर ई सच है, हमन सबो के भीतरी परमेश्वर जतका जगह खाली होथे, जिहां पर परमेश्वर फेर होथे। काम वाले जगह के कोनो पद फेर नइ होही, न पुरुष मितान या महिला मितान, ना ही पति अउ ना बच्चा, न मितान, न काम के पद, पैसा के कोनो संख्या, न सही घर, कुछु भी फेर नइ होही, बस सिर्फ प्रभु। सबो कुछु जे परमेश्वर हमर ला कहिथे, हमर फायदा बर होथे। अब मोला आश्चर्य होइस कि जान के हमन विश्वासी मन म शक्ति होथे। जानथो, मैं कतेक बरस गिरजा जात रहेंव अउ कोनो मोला नइ बताइस कि तेकर सेती मैं ह हारे होए जिनगी जियत रहेंव, स्वर्ग के अपन रद्दा ऊपर जात रहेंव, पर जीवन में आनंदित नइ रहेंव। मोला लोग मन में उही देखे ल बुरा लगथे। मैं ह सोचथों, दुनिया में सबले दुखद बात है एक ठन मसीही धर्मी होके दुखी रहना। आप मोर बात सुनेव? एक ठन दुखी मसीही धर्मी एक ठन विरोधाभास के बात है। मैं बस नहीं सोचथों कि दोनों ये अइसने है, बस जेला एक ठन वाक्य में कहना भी घलोक नहीं चाहूँ, काबर कि मसीह ले जुड़ना ही बड़ आनंद के बात है। हमर पाप क्षमा होथे, आप ला एक ठन नवा शुरुआत मिलथे, आप मसीह में एक ठन नवा रचना हो, आप करा उम्मीद हो जाथे। ये वैसने जैसे सबो कुछ है, बस एने कि हमर करा समस्या नहीं होही, पर संग परमेश्वर भी है, संग में परमेश्वर है। लोग मन हमेशा कही, "मैं एकर ले गुजरथों, ओकर से।" प्रभु के धन्यवाद, ते गुजरथस, बीच में अटके नो होस, अइसने जगह ले निकल नहीं सकथों। मैं हा कहत रहूं, "मैं एकर से गुजरथों, मैं ओकर से गुजरथों।" एक दिन परमेश्वर मोर दिल में रखिस, "ते गुजरथस, आनंदित हो।" धन्यवाद प्रभु, मैं ह गुजरथों। धन्यवाद प्रभु, मैं नहीं गुजरथों, गुजरे के कोशिश म हों बिना परमेश्वर के। अपन जिंदगी में तोला समस्या होई, फेर ओला मंजूर कइसने करथो परमेश्वर ला नहीं? आमीन। तो हमन ला सीखना है गंभीर होना हमर संबंध में परमेश्वर के संग। परमेश्वर हमन ला शक्ति देथे, अंतरंगता ले आथे उ शक्ति ओकर संग। मैं शैतान ऊपर चिल्लात कतेक बरस बिताएंव, मैं ह चिल्लाऊं, उल्टा जवाब देंव, जब तक मोर आवाज खत्म नहीं हो गिस। अउ फेर भी मोला जीत नहीं मिलिस। अउ एक दिन परमेश्वर मोला सच में कहिस कि मैं प्रार्थना करत रहूं अउ ज्यादातर चिल्लाहट होइस। अउ ओह कहिस, "काबर ते ए विचार मन म आइस कि ते उ अभ्यास काबर नइ करथस कि यीशु आत्मिक लड़ाई म कइसने लड़िस? ओला तो शैतान ले कोनो परेशानी नइ होइस।" मतलब, जब यीशु कस्बा में आइस, मैं नइ चाहत फिनिक्स आके हफ्ता भर दैत्य मन ऊपर चिल्लाऊं अउ फिर प्रचार करूं जब मैं इहां आऊं। मैं चाहूं शैतान चले जाए इहां ले। आमीन। अब जब आप काम में जाओ, त सबो शैतान ला छिप जायल चाही। सुबह जब अपन गोर फर्श ऊपर रखव, एक तो एक ठन राक्षस चिल्लाए, दूसरे ऊपर, "ओ ददा रे, ये तो बिछौना ले उठ गिस, ओ नहीं, उठ चुके हे।" ई शैतान, ओ शैतान, ओ शैतान, ओ शैतान, ओ शैतान, हमन शैतान के बात बड़ करथन। तेकर सेती हमन यीशु के जीवन ला देखथन। सच ई है, ओमन ला कोनो समस्या नइ रिहिस शैतान संग, ओह हर लड़ाई ला जीत डालिस, हर परीक्षा के सामना करिस, विजेता बन के निकलिस। हमन ला कुछ सबक बड़ सीखे ल होही, अउ मैं उ सबो झन ला दोहराहूं। वो अपन आप म श्रृंखला है, फेर एक ठन बात तोला मिलही, ओह हमेशा ज्यादातर वक्त परमपिता संग ज्यादा बखत वही बिताइस। हमन सशक्त होथन परमेश्वर ले अपन संबंध ले। अउ जानथो कि मैं यदि पूछों तो आप सबो सच कहूँ, यदि मैं कहूँ आप में से कतेक झन ला परेशानी होथे नियमित गुणवत्ता अउ परमेश्वर संग समय बिताए में, परमेश्वर संग समय बिताए में यदि वैसने अनुशासन में आप ला परेशानी उठाए ल पड़थे, शायद यहाँ पर सबो हाथ उठ जाए। तेकर सेती यदि शैतान उ बात बर हमन से उलझथे, त सोचो, अइसने काबर? मतलब, सोचो, अइसने काबर होथे? मैं हमेशा कहिथों, मोला खुशी है कि आप मोर टीवी कार्यक्रम सुबह देखथव, फेर मैं नइं चाहत हंव परमेश्वर के बदले मोला देखव। का आप ह मोला सुनेव भई? का आप मोला सुनेव? झन सोचो वइसने, काबर कि टीवी ऊपर हमन अपन परमेश्वर वाले समय ऊपर आप एक प्रचारक ला देखथव। मोला खुशी हे कॉन्फ्रेंस में आव, उम्मीद हे आप सप्ताह में यहीं रहू। मैं रविवार के सुबह यहीं मिलहूँ, 10-11 बजे के आसपास। आप अपन गिरजा में जाओ अउ दौड़ के यहाँ आए हो। मैं यहाँ 6 बजे शाम के पहुँचहूँ, आपके स्वागत है। मैं चाहूँ परमेश्वर संग समय बिताओ, मैं चाहूँ अपन छोटे शरीर ला सुबह बिछौला ले उठाओ और पहले परमेश्वर ला खोजो। आमीन। अब मैं चाहूँ आप नोट करो और फिर परमेश्वर संग रहो और नोट ला फिर से देखो, काबर कि जानथो हमन आप ला टुकड़ा मा देबो, जे आपकी जिंदगी की जरूरत है। आज रात एक टुकड़ा आप ला मिलही, काली सुबह एक मिलही, काली रात एक मिलही। शनिवार कुछ लोग मन त शायद पादरी स्कूल बर जल्दी आए होही अउ तोला कल एक तरह के हिस्सा मिल जाही, फिर बस इही आप करा रही जब तक परमेश्वर तक ना ले जाहू। अउ अभीचे कहो, मोर करा ई महान जानकारी अउ वचन है, फेर एकर जिंदगी में प्रभाव देखे ल चाहूँ मैं आपके। परमेश्वर, मैं तेकर सेती आप तक ई कहे ल आए हूँ कि मैं आपके बिना कुछ नहीं हूँ। मैं हर लोग मन के दे तोहफा के सराहना करथौं अउ कइसने हमर सेवा करथे, फेर आप नहीं हो सकथो। मैं आपसे मांगथौं, ओला मोर जिंदगी ले जोड़ देव अउ ओला कारगर बनाओ। अइसन झन करो, कछु संदेश सुनो, दुनिया ला ते कइसने बदलहूँ, एकर चौमुखी योजना बना के घर जाके दुस्साहस झन करो। काबर कि अब आपकी जानकारी बढ़ चुके है। हमर बड़े समस्या मन में से एक सोचथौं, यदि आप सच्चाई जाने ल चाहत हव, अउ मोर राय में हमन बड़ कुछ सुनेन, मतलब टीवी के साथ, अउ रेडियो, अउ सीडी, अउ डीवीडी, यहाँ राज्य में अतका सबो चीज है। आप दिन में 20 अलग-अलग संदेश सुन सकथव, ओकर बाद ओमे से कुछ भी हमर सच्चाई नहीं बन सकथे, काबर कि हमन ला ओकर ऊपर ध्यान लगाए ल होही, ओकर अभ्यास करे ल होही, हमन ला ओला अपन भीतरी उतारे ल होही, पूरा सुने ल पड़ही। फेर जब आप ओला सुनथव, त आप त जैसे कहिथव जोर ले कि इही त है, इही त चाहे रहिस, ई त सच में मोर जिंदगी के बड़ बात है। तब आप ला कुछ नोट्स लिखे ल होही ओकर ऊपर, और फेर आप ला डिग्री पाए ल जाना, जतका ज्यादा मेहनत करे ल होही, और फेर परमेश्वर ले कहे ल होही, अब मोला एमे डिग्री पाए के जरूरत है, अभ्यास करना है, मोला सीखे ल घलोक होही, मोला बढ़े ल घलोक होही, मोला ई वचन मन ऊपर ध्यान दे ल होही, मोला पवित्र किताब म ई वचन ला देखे ल होही। व्यक्तिगत अभ्यास के जगह कोनो नहीं ले सकथे, अपन खुद के अभ्यास के सौदा कोनो अउ संग झन करो। आमीन। परमेश्वर महान है, वो आपकी जिंदगी बर महान योजना बनाए है, अउ वो आपके सहयोगी है, फेर वो आप बर सब कुछ नहीं करही। अइसने करे बर आप ला शक्ति अउ क्षमता दिही, वइसने करे के बुद्धि आप ला दिही, फेर आप बर सब कुछ नहीं करही। ओकर बर आप ला खुद कोशिश करे ल होही, आप ला धीरज रखे ल होही, ओकर ऊपर टिके रहे ल होही, हार माने से इनकार करे ल होही, जिंदगी में से कुछ चीज मन ला छोड़े ल होही, कुछ अइसने चीज आप ला करे ल होही, जे आप नहीं करे ल चाहत हो, कुछ चीज जे आपके पसंदीदा हो, ओला आप ला बंद करना है। हर एक ठन बात बाद में आप ला अतका खुशी दिही कि आप खड़ा नहीं रह पाहू, वही खड़ा नहीं। वर्तमान के कोनो अनुशासक खुश नहीं करथे, भले बाद में करे। कोनो इंसान बाद के परवाह करे ल पसंद करही। बाद के हाल आपके सामने आही, मानो चाहे ना मानो। समय कोनो के इंतजार नहीं करथे। हालेलुया। इफिसिया 6:10। मैं कुछ वचन ले आप ला साबित करूं, परमेश्वर आपके लड़ाई लड़ही, यदि आप बस चुने ओकर संग करीबी संबंध विकसित करना। तेकर सेती प्रभु म अउ शक्ति के प्रभाव म बलवान बनव। परमेश्वर के प्रभाव के मतलब होथे एक होना। ये एक ठन अलग तरीका है परमेश्वर ले गहिरा, अंतरंग, करीबी, व्यक्तिगत संबंध बनाए के। यदि मैं आप ला अंतरंग के परिभाषा बतावंव, ओकर मतलब है मिलना, हर एक बात के जानकारी होना। परमेश्वर हर बात में सम्मिलित होए ल चाहत हे, हमर जिंदगी के हर बात। अरे ददा रे, अरे ददा रे, मोला सुरता है जब 1976 में परमेश्वर मोर जिंदगी ला छुइस, ओकर आत्मा ला मोला भर के अतका अद्भुत तरीका ले मोला छुइस कि परमेश्वर के हर बात मोर बर सच हो गिस। अउ जानथव, परमेश्वर हमर से बात करथे, अइसे कहे पर ज्यादातर लोग मन चकरा जाथे। अउ जानथव, मोला घलोक थोड़किन से, मैं तो उहाँ नहीं जाहूँ, एक ठन कॉन्फ्रेंस में उठ के बात करे लगेंव, मतलब जइसे मैं कहिथों कि परमेसर ह कहिस अऊ ओ बोलिस, अऊ इंसान मोर बाद खड़े हो गिस, अऊ ओमन ला लगिस कि कुछ सुधार होए ल चाही। मैं लोग मन ला चकरात नहीं रहेंव, मतलब पवित्र किताब पढ़े के बाद काबर नहीं सोचहूँ कि परमेसर बात नहीं करथे? मतलब प्रभु रद्दा देखाथे, हमन आवाज हर समय हर समय नइं सुनथन, मगर ओ रद्दा दिखाथे अउ सोचथो, "इही त सबो झन, आप खुद ला का समझथो बे?" सोचथो, "तुम्हर करा स्वर्ग के कोनो सोझो कनेक्शन हे का?" मेर भेड़ मोर आवाज पहिचान लिही अउ मोर पाछू न आए वाले अजनबी के घलोक। यदि हमन वचन जानथन, परमेसर ला सुन सकथन अउ जानथो कि ई सच हे। जब परमेसर ह 70 के दसक में मोर जिनगी ला छुईस, मैं ह परमेसर के आवाज नइं खोजत रहेंव, कोनो वइसने नइं कर सकथे, ई घलोक नइं जानथों। फेर मैं परमेसर के आवाज सुनेंव अउ बड़ रोमांचित हो गेंव। मैं ह खुद ला संभाल नइं सकेंव। फेर जानथो, परमेसर ह मोला छुईस। उ दिन सुक्रवार रहिस अउ रात हमर बॉलिंग डेव संग जात रहेन। अब सुनो, मैं ह बताहूँ, परमेसर आपसे कतेक अंतरंग होए ल चाहत हे। आप संग ओकर संबंध खाली आत्मिक नो हे, ओला आपके जिनगी में हर चीज के परवाह हे, हर चीज के। किराना के दुकान या घर के सफाई, तेल बदले के बाद, ट्रैफिक में गाड़ी चलाए के, बच्चा के कपड़ा बदलना, एला ते हमन अंतरंगता कहिथन, ठीक हे ना? हाँ, वो आपसे जुड़े हर बात म जुड़े ल चाहत हे, अउ आप ला ओला परवाह नइ होही कि भई सोच के बाहिर नइ रोके ल चाही। त मैं शुक्रवार के रात बॉलिंग करत रहेंव। अपन बॉल ऊपर परमेसर के वचन के आसा नइ रहिस मोला, मतलब, मैं वइसने करे ल घलोक नइ जानत रहेंव। तब मोर आत्मा ले आवाज आइस, "ते बॉलिंग म मोर से मदद काबर नइ लेवत हव?" मैं सोचेंव, मैं वइसने हरगिज नइ करहूँ, मतलब, देखो, मोला ये विचार आइस, प्रभु तब आथे, जब बड़े विपत्ति आथे या बहुत आत्मिक, धार्मिक सवाल हमर सामने खड़ा होथे, तब प्रभु आथे हमर करा। तब बोल। अउ फेर मोला सुनाई देल पड़िल, जइसे मोर से अपन चुंदी मन ला ठीक करे म मदद ले भई, जेकर से तुम्हर चिड़चिड़ापन खतम हो जाथे। मैं मतलब आप ला सूझथे नहीं, खाली मोला चुनो, आप सोच नहीं पाथव परमेसर ले आप ला संबंध कतेक रोमांचक होही, बस आप खुल जाओ। ओला आपके जिनगी के हर बात म दिलचस्पी हे, खाली मैं जे कहथों ओला सुनो। यदि मैं खाली दू चीज सिखा पातेंव। यदि मैं खाली दू चीज सिखा पातेंव, जे नइ कर सकथों, काबर कि टीवी बर हर बखत नवा चीज होथे। फेर यदि मैं एक ठन यात्री सेविका होतेंव अउ जगह-जगह घूम सकथों, गिरजा ले गिरजा, तब शायद दू संदेश देतेंव, ए वाले अउ मया यात्री। काबर कि घलोक पवित्र किताब कहिथे, "ई सब ले महान आज्ञा हे, आप अपन प्रभु परमेसर दिल से मया करो, अपन पूरे प्राण ले, अपन पूरे मन ले अउ अपन पूरे सक्ति ले, लगन संग परमेसर ला मया करो, जे कुछ आप करा होय।" अउ दूसर वचन अइसे हे, "अपन पड़ोसी ले घलोक मया करहूँ, ठीक अपन जइसे।" गिरजा हमन ला अब कुछु करे ल होही, कुछ बात व्यवस्थित करना हे। अब हमर बढ़े के समय हे, तरक्की के समय हे। आमीन। मैं आपसे ये समझे के बिनती करथों कि परमेसर आपके जिनगी के हर क्षेत्र में होए ल चाहत हे। ओमन ला उ जगह मन से रोके ल बंद करव। आपके जिनगी ला धर्मनिरपेक्ष अउ पवित्रता में झन बांटव। जेमे परमेसर होए, उ चीज, हर सक्ति, हर चीज पवित्र होथे। किराना के दुकान ऊपर जाना गिरजा जाए जइसने पवित्र बन सकथे, यदि आप परमेसर के संग वहां जाओ। जिहां भी जावव, कोनो ला प्रोत्साहित करे बर कुछ कहे ल जाओ, कोनो के चेहरा ऊपर हंसी लाओ, कोनो ला बने महसूस कराओ, कोनो के जरूरत जाने ल चाहव, जरूरत पूरा करे बर तैयार रहो, उहां जाके परमेसर के जासूस बन जाओ। आमीन। मतलब अपन जिनगी ला लेके अतका आनंदित हो कि का करना हे जिनगी के, ओला समझे ना पाए। आप ला एक ठन उद्देश्य मिली, मोर उद्देश्य हे मोर प्रकाश ला चमकाना, मोर उद्देश्य सबके चेहरा ऊपर मुस्कान लाना हे। सुबह उठ के अपन बात ऊपर सोचना, चिड़चिड़ाना, हताश होना नहीं हे। सबो कुछ मोर अनुसार नहीं होथे। परमेसर ला मोर एक दो चीज देना हे, ये देना हे। शायद कोनो इहाँ आए होही कि मैं वीकेंड में नहीं सुना, तो मोला ये वीकेंड नहीं मिले परमेसर। त तब मोला नहीं लगथे कि मैं चल पाहूं, परमेश्वर। आप ला आपके वचन मिल गए भाई, परमेश्वर के महिमा। आप ला वीकेंड के वचन मिल गए हे, परमेश्वर के महिमा करो, परमेश्वर ले मया अउ लोग मन ले कहो, आमीन। जब तुमन ला खुद ले मया करे ल चाही, अंतरंगतापूर्ण मया बर बिना कुछु रखे, वाह, हर समय हमर दिल में रखे बर, पहिचाने बर अउ करीब आए बर, संग म हर चीज बांटे बर मितान। हाँ मितान, दू हिस्सा के मिलन। तेकर सेती प्रभु म अउ ओकर शक्ति के प्रभाव म बलवान बनव। अपन शक्ति परमेश्वर से लेवव, ओकर असीमित बल जे शक्ति देथे, अउ परमेश्वर के पूरे कवच ला ओढ़ लेवव। हथियारबंद सैनिक के कवच परमेश्वर देथे, जेकर से तुमन शैतान के हर धोखाबाजी अउ रणनीति मन के विरुद्ध सफलतापूर्वक खड़े हो सकथव। फेर हमर बर वइसने करे ल कइसे संभव होही? प्रभु म सशक्त हो। ओकर अंतरंग संबंध मन संग एकाकार अउ मिलन अउ मितान अउ सहयोग के संग की मदद ले सशक्त हो, काबर कि हमर लड़ाई लहू अउ मांस ले नहीं, फेर प्रधान मन से, अधिकारी मन से अउ इस संसार के अंधकार के हाकिम ले हे अउ ओ दुष्टता के आत्मिक सेवा मन के जे आकाश में हे। मैं कुछु बतायल चाहत हों आप ला, अउ उहाँ बड़ कुछु होवत हे। वो अनदेखा क्षेत्र में जेला हमन भूलथन, हमर देखे होए उ क्षेत्र के जइसे हमन भूलथन, हमर देखे होए ई क्षेत्र के असली अनदेखा क्षेत्र घलोक हे। अउ उहाँ भी परमेश्वर के सुरक्षा हे, हमर बर उहाँ स्वर्गदूत हे, उहाँ बड़ दुष्टता अउ बुराई घलोक हे, अउ राक्षस मन के बड़ सेना घलोक हे, जे हमर से लड़े ल चाहत हे। अउ मैं आप ला बतावत हों, आप ला प्रकाश के वो कवच पहिर लेल होही। परमेश्वर संग हर घाव समय आप ला बिताना हे। आप यीशु ला ओढ़थव, प्रकाश ओढ़थव, वो नवा प्रकृति में होथव, अउ शैतान ला समझ नहीं आथे कि वो आपके का करय। जे शैतान आप ला ढकथे, ओकर रहे वाले अंधियारा में ओला अधिकार देथे, यदि आप वइसने करे ल सीख जाओ। कोनो भी चोट पहुंचाए, तो परमेश्वर संग समय बिताओ। ओकर बारे में 40 मितान ले बात झन करो, जो कोनो मदद नहीं कर सकथे भाई। लोग मन से बात करना गलत नहीं है, पर प्रभु लोग मन ला आजमाथे। धन्यवाद प्रभु, हमर आपस में उपयोग करथन, फिर हमर बहक घलोक जाथन। अपन मितान खुद बनाओ। आप ला लगे जब हतोत्साहित होवत हो, परमेश्वर तक जाओ। जब आप गुस्सा हो, बुरा तरह ले नाराज हो, आप ला कोनो ला माफ करना है, फिर नहीं सोचत हो कि का कर पाऊँ, प्रभु तक जाओ। हव, मैं आप ला बतावत हो, प्रभु आप ला शक्ति देही, ओकर ऊर्जा देही। आप कहो, "प्रभु, प्रार्थना की जगह नहीं छोड़ूं जब तक आप बाहर चले के कृपा नहीं देवत हो, और अपन इच्छा ले लोग मन ले वैसने व्यवहार कराओ जैसे कि आप चाहत हो।" प्रार्थना करे चाही। ओला कोनो बड़े आत्मिक चीज होए के जरूरत नो है, आप ला कोनो खास जगह भी बैठे के जरूरत नो है। आप खुद ला मॉल के स्नान घर में बंद कर लेओ भाई और प्रार्थना करो। मोर पति ला पवित्र आत्मा ला बपतिस्मा 18 बरस की उम्र में मिली, जब वो स्नान घर के स्टॉल में व्यस्त रहिस। पवित्र आत्मा ला कोनो भय नो है। खुद ला रोक नहीं पाहूं, माफ करो। शायद ओकर बर मोला चोट सहे ल पड़े, फेर मैं अनादर नहीं करथों। बस अतका आप ला बताय ल चाहूं, मतलब कतका पवित्र अउ अद्भुत अउ आश्चर्यजनक, अतेक आश्चर्यजनक कि एक ठन परमेश्वर जे पवित्र है अउ शक्तिशाली है अउ अद्भुत है, वो नीचे उतरथे अउ कहिथे, "मैं उहाँ नीचे आवत हूँ, मैं अब अउ नहीं सह सकथों, मैं उहाँ नीचे आवत हूँ।" वो कहिथे, "मैं तुमन ला नहीं छोड़हूँ, ना भुलाहूँ, काबर कि देखो, हमेशा तुम्हर संग हूँ, ये पृथ्वी के अंत हो जाए तब भी।" माय गॉड, हमन ला का मिल गिस? अउ कबो हमन अतका अंधा हवन अउ हमन गुजरथन। पता नहीं हमन उहाँ तक पहुँच पाबो, जब तक यीशु वापस नहीं आथे। हमन ला और मौका मिले ल चाही, हमन सबो कुछ कर डारेन। मैं बस गलत करत हे, परेशान रहूं, परेशान हूं प्रभु। मैं हमेशा गलत करत रहूं अउ परेशान रहत रहूं। आप ला मोला एला करे के सही तरीका सीखे ल होही भाई, सीखो। आमीन। याद रखो, परमेश्वर ला ओकर संग इच्छित हमर अंतरंगता के स्तर ला हमर निर्धारण के इंतजार है। परमेश्वर के हमन जतका करीब होबो, हमर जीवन ला ओतेक पूर्ण होना है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।